उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। त देखबो घटना दुर्घटना ला जोन सरोकार करथे आप सब्बो झन ला। केंद्र म प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के नेतृत्व म तीसरा घांव एनडीए के सरकार बनिस। बिलासपुर के सांसद तोखन साहू ला मंत्री बनाए के सेती मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह दीन हावे बधाई। केंद्र सरकार म प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के शपथ ग्रहण के संगे संग बिलासपुर के नवा सांसद तोखन लाल साहू के भी मंत्री बने के चर्चा आज बिहिनिया से ही शुरू हो गे रिहिस हे। डिंडौरी जिला मुंगेली में 15 अक्टूबर 1969 के जन्मे तोखन साहू ह एमकॉम तक के शिक्षा प्राप्त करे रिहिन। उनकर विवाह लीलावती साहू से होए रिहिस हे। 1994 में अपन राजनीतिक यात्रा के शुरुआत ओहा लोरमी ब्लॉक के सूरजपुरा गांव में पंच बन के करे रिहिन हे। फिर 30 जनवरी 2005 के जनपद सदस्य ब्लॉक लोरमी में फुलवारी कला में उनकर चुनाव होए रिहिस हे। 3 फरवरी 2010 के महिला आरक्षण के चलते अपन पत्नी लीलावती ला ओह जनपद पंचायत के सदस्य बनाए रिहिन हे। ओकर बाद फिर भाजपा के प्रदेश महामंत्री रिहिन, अभी किसान मोर्चा के अध्यक्ष हवे। एकर पहले भी रमन सिंह सरकार में संसदीय सचिव के जिम्मेदारी निभा चुके हैं अउ आज उनला जब केंद्र सरकार में मंत्रिमंडल के रूप में शामिल करे के सेती जब सूचना मिलिस, तो उनकर क्षेत्र में खुशी के लहर दौड़ गिस। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। आदिवासी विकास मंत्री रामविचार नेताम के अध्यक्षता म बनाए गिस समिति, जेन ह जल्द ही छत्तीसगढ़ म आरक्षण विधेयक ऊपर अपन सदस्यता मन संग चर्चा करके नवा रूपरेखा बनाए जाही। छत्तीसगढ़ राज्य सरकार के वरिष्ठ नेता और कैबिनेट मंत्री रामविचार नेताम ह कहिन हे कि आरक्षण के मामला में जल्दी ही राज्य सरकार ह उचित फैसला लेके तैयारी करत हे। अपन बातचीत में रामविचार नेताम ह कहिन कि पिछला सरकार ह आरक्षण के विधेयक जरूर बनाए रहिस हे, लेकिन एखर बर जउन जरूरी समिति गठित होना रहिस हे, वो समिति नइ गठित होए के सेती ये मुद्दा ऊपर विचार नइ करे जा सकिस। एखरे सेती आज तक के विधेयक तैयार नइ हो पाए हे। उनकर कहना रहिस हे कि दिल्ली से लौटे के बाद सबसे पहले वो ये समिति के बैठक करही, जेमे पूर्व सांसद और विधायक गोमती साय और आरंग और बालोद और केशकाल के विधायक ला भी समिति में रखे गे हे। ओमन से चर्चा करे के बाद विधेयक के प्रारूप ला जल्दी से अंतिम रूप दे के सरकार के सामने प्रस्तुत करे जाही। छत्तीसगढ़ शासन के द्वारा हमेशा पहले से ही ये समिति बनना था और बनने के बाद पूर्व की सरकार ने उसकी बैठकें भी समय-समय पे जितना होना चाहिए तो नहीं किया और इसलिए बहुत सारे मुद्दे, चाहे आरक्षण का हो, चाहे पदोन्नति का हो, वो विषय जस का तस पड़ा हुआ है। हमारी सरकार आने के बाद माननीय मुख्यमंत्री जी ने इस पे विशेष ध्यान देते हुए त्वरित निर्णय कर एक समिति के गठन किया है, जिसमें मेरी अध्यक्षता में और अन्य जनप्रतिनिधि भी हैं, जिसमें माननीय पूर्व सांसद, वर्तमान विधायक गोमती साय जी और केशकाल के विधायक भी हैं, टेकाम जी। फिर यहाँ से आरंग से भी माननीय विधायक हैं और एक महिला में से बालोद से जो विधायक संगीता सिन्हा जी, इस तरह से एक कमेटी के निर्माण किया गया है। अब कल ही मुझे इसके एक दो दिन पहले ही जानकारी प्राप्त हुई है। उधर से लौटने के बाद फिर इसकी समीक्षा किया जाएगा। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। झारखंड के महान आदिवासी जननायक बिरसा मुंडा के पुण्यतिथि के मौका म मुख्यमंत्री विष्णुदेव साय करिन उखर योगदान के सुरता। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आदिवासी मन के उत्थान बर जीवन भर संघर्ष करने वाला महान क्रांतिकारी जननायक बिरसा मुंडा ला उनखर पुण्यतिथि के मौका में आज 9 जून के श्रद्धांजलि अर्पित करिन हे। मुख्यमंत्री ह बिरसा मुंडा ला नमन करत किहिन कि श्री बिरसा मुंडा आदिवासी चेतना के सबसे बड़े मार्गदर्शक अउ प्रेरणा स्रोत मन में से एक रहिन हे। आदिवासी मन ला एकत्र करके जल, जंगल, जमीन के अधिकार के सेती कतको घांव आंदोलन चलाए रहिन। उनकर शौर्य बलिदान के गाथा आज भी करोड़ों लोगन मन ला प्रेरित करत हे। मुख्यमंत्री के कहना रहिस कि बिरसा मुंडा ह आदिवासी समुदाय ला सिखाइस कि सामूहिक इच्छा शक्ति हथियारों की शक्ति के ऊपर भारी पड़थे। एखर सेती कोई भी आंदोलन समूह के जरिए करे जाए तो ओमे अधिकार निश्चित रूप से प्राप्त होथे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेस the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। बिलासपुर के नवा सांसद तोखन साहू ला मंत्री बनाए के सेती मुख्यमंत्री ह दीन हावे बधाई। बिलासपुर म दिखत हावे खुशी के माहौल। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के मंत्रिमंडल में बिलासपुर के नवा सांसद तोखन साहू ला जगह मिले के सेती उनला बधाई दीन हे। तोखन साहू ह आज बिहिनिया प्रधानमंत्री आवास पहुंच के ये जानकारी के पुष्टि करिन। वही के बेरा में मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह दिल्ली में मौजूद रहिन। वह उहें पहुंच के सांसद तोखन साहू ला बधाई दीन हे। बता दन कि तोखन साहू ह पहली घांव लोकसभा में जीत करके सांसद बने हे। आज लोकसभा पहुंच के तोखन साहू ह लोकसभा के सीढ़ी ला दंडवत प्रणाम करके उहां अपन प्रवेश करिन। तोखन साहू बेहद साधारण किसान परिवार से आथे अउ 2013 में पहली घांव लोरमी से विधानसभा में सीट में जीत के विधायक बने रहिन हे। ओकर बाद उनला रमन सिंह सरकार में संसदीय सचिव बनाए गे रहिस हे। अभी तोखन साहू ह बिलासपुर में कांग्रेस के देवेंद्र यादव ला 1,64,000 वोट से हरा करके पहली घांव सांसद बने हे। मुख्यमंत्री ह किहिन कि तोखन साहू के मंत्रिमंडल में शामिल होए से छत्तीसगढ़ में विकास के रफ्तार ला अउ गति मिलही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। गिरौदपुरी म जैतखाम मंदिर तोड़फोड़ के घटना ऊपर प्रशासनिक अधिकारी मन ह चिंता जताई। किहिन कि अफवाह ऊपर ध्यान नहीं देना चाही, दोषी मन ऊपर कड़ा से कड़ा कार्रवाई करे जाही। बलौदाबाजार जिला के अंतर्गत गिरौदपुरी के धार्मिक स्थल के जैतखाम में अउ मंदिर में तोड़फोड़ के घटना के जानकारी मिले के बाद प्रशासन डहार ले आज चिंता व्यक्त करे गिस। ए सिलसिला में कलेक्टर केएल चौहान और एसपी सदानंद कुमार ह जिला कार्यालय के सभा कक्ष में शांति समिति के बैठक लीन। एमा हर प्रतिनिधि से सहयोग के अपेक्षा करे गिस। संगे संग तोड़फोड़ करने वाला मन के पहचान करके ओमन ला जल्द से जल्द सजा दिवाए के बात भी करे गिस। कलेक्टर ह किहिन कि घटना अतिक संवेदनशील हे कि एमे एखर न्यायिक जांच कराए जाही और जो भी व्यक्ति दोषी पाए जाही, ओखर खिलाफ कड़ा से कड़ा कानूनी कार्रवाई करे जाही। कलेक्टर के कहना रहिस हे कि पिछला दिन में जिला के अलग-अलग स्थान में जोन अप्रिय घटना देखे बर मिले हे, वो काफी चिंताजनक हे। एखर से गिरौदपुरी के भी संवेदनशीलता और यहाँ के धार्मिक सद्भावना ऊपर असर पड़ सकत हे। एखर सेती एमा अलग-अलग समाज के प्रमुख पदाधिकारी मन के सहयोग के अपील करे गिस। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। खड़गवां म 10 साल के लड़की ला सांप काटे ले होइस मौत। पुलिस डहार ले पोस्टमार्टम के बाद परिवार वाले मन ला शव सौंप दे गिस। कोरिया जिले के खड़गवां थाना क्षेत्र के अंतर्गत एक 10 वर्षीय बालिका के जहरीला सांप काटे से आज मौत हो गिस। ए संबंध में वार्ड बॉय डहार ले पुलिस ला बताए गे रहिस हे कि नंद कुमार अस्पताल के वार्ड में एक बच्ची ला लाए गे रहिस हे, जेला सांप काट ले रहिस हे, लेकिन पीड़ित के इलाज करे के तमाम इंतजाम के बाद भी बच्ची ला बचाए नहीं जा सकिस। ये घटना के बाद बालिका के शव के पंचनामा के कार्रवाई करे गिस। फिलहाल पुलिस ह पोस्टमार्टम के बाद शव के जांच शुरू कर दे हे, संगे संग शव ला मृतक के परिजन मन ला सौंप दे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। दुर्ग के मिश्रा परिवार मन ला बंधक बना के डकैत मन ह गहना अउ पइसा के लूट करिन हावे। देखव हमर खास रिपोर्ट। दुर्ग जिला में बीती रात गनियारी गांव में पांच डकैत मन एक आरा मिल मालिक के घर में जाकर के अउ मिश्रा परिवार के सभी सदस्य मन ला बंधक बना के डकैती की घटना ला अंजाम दीन हे। पुलिस डहार ले बताया गया कि पांच डकैत मन रात के 3 बजे मिश्रा परिवार के घर में पहुंचिन अउ परिवार के हर सदस्य ला बंधक बना के रख दे रहिन। ओकर बाद उनकर घर के अलमारी में रखे कीमती जेवर, गहना अउ नगद पैसा लूट के फरार हो गिन। पुलिस ला जैसे ही घटना की सूचना मिलिस, तुरंत दुर्ग पुलिस एक दल के साथ में घटनास्थल में पहुंच के जांच शुरू कर दे हे। पुलिस अउ फॉरेंसिक टीम के साथ में सूंघने वाला कुत्ता के भी टीम ला लेकर के घटना के संबंध में आरोपी मन के जाए के दिशा के तलाश करे जात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। छत्तीसगढ़ म मानसून के हलचल हो गे शुरू। आज राजधानी रायपुर म होइस हल्का फुल्का मध्यम बरसात। प्रदेश में मानसून के हलचल शुरू हो गे हे। आंध्र प्रदेश के रास्ता से सुकमा में मानसून के पहला बारिश होए के बाद मौसम कार्यालय के वैज्ञानिक मन के कहना हे कि अब जल्द ही प्रदेश के मैदानी इलाका में भी अवइया 1 से 2 दिन में मानसून के पहला बारिश होना निश्चित हो गए हे। आज दोपहर बाद राजधानी रायपुर में भी बादल जोर से गरजिस और कहीं-कहीं हल्का से तेज बौछार पड़े के साथ ही मानसून के हलचल शुरू हो गिस हे। एकरे संगे संग खेत खलिहान के कामकाज भी अब जल्द शुरू होने वाला है। मौसम वैज्ञानिक मन के कहना है कि अवइया एक हफ्ता के अंदर प्रदेश के ज्यादातर स्थान में मानसून के पहला बारिश हो जाही। एखर बाद मौसम में फिर कोई बदलाव लगातार एक हफ्ता तक के देखे बर नहीं मिले के संभावना है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। तो ये रहिस हमर आज के प्रमुख सोर संदेसा। काली फेर नवा नवा संदेसा लेके मिलबो, तब तक हमर टीम ला दो बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश, the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहाँ समस्या हे, उहाँ हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the gourmet, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ल्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनाओ, हमर से जुड़ाओ अउ आगे बढ़ाओ।